अस्सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम। क्या नाम है आपका? मेरा नाम मोहम्मद हनीफ है। मोहम्मद हनीफ साहब, कितनी उम्र है आपकी? 76 76। जी। माशाल्लाह, अल्लाह पाक आपको सेहत वाली लंबी जिंदगी दे। आमीन आमीन। आप बड़े मुझे मुस्कुराते हुए आप निकले हैं और बड़े खुश खुश नजर आए हैं। मैं आपकी खुशी देख के मैं ना हमेशा मेरा दिल खुश। खुश हूँ, मैं हमेशा खुश रहता हूँ। जब से पैदा हूँ आज तक मैं कभी किसी से लड़ाई झगड़ा नहीं मेरा। वाह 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 वाह। मैं ना आपकी जिंदगी के बारे में थोड़ा पूछना चाह रहा हूँ कि कितना अरसा हो गया आपको यहाँ पर खुर्शीद ओल्ड एज होम में आए हुए, और कैसी जिंदगी गुजरी है? मुझे इधर तकरीबन 1.5 साल हो गए। 1.5 साल हो गया। खुर्शीद ओल्ड होम में हारून साहब के जेर निगरानी में रहता हूँ। माशाल्लाह। वो हमारे भाई भी हैं, दोस्त भी हैं, हमारे बेटे भी हैं, जो बजाते खुद देखते हैं इसको। देखते हैं। इतनी हमारी खिदमत करते हैं, इतनी खिदमत करते हैं कि हम सोच भी नहीं सकते। आज से 1.5 साल पहले पीछे अगर चले जाएं हम, जी। तो यहाँ की तो जिंदगी बहुत ही खूबसूरत प्यारी है माशाल्लाह। आप लोग बड़े प्यारे प्यारे लग रहे हैं। अल्हम्दुलिल्लाह। ईद गिफ्ट्स भी मिल गए हैं आप लोगों को। अल्हम्दुलिल्लाह। इससे पहले 78 साल आप उम्र बता रहे हैं, आखिर यहाँ से 2 साल पहले पीछे चले जाएं जी। और को 50 साल 55 साल की उम्र तो आपने होश में गुजारी है, वो ईदें कैसी गुजरी हैं? मैं 1976 से जो है ना पाकिस्तान से बाहर गया हूँ। पाकिस्तान से बाहर? जी, दुबई में 1976 में गया था। अच्छा, कितना अरसा रहे दुबई? है जी, मैं 30 साल गवर्नमेंट सर्विस करके आया। 60 साल की उम्र में रिटायर होके आया। अच्छा। दुबई के अंदर अपना घर बना के दिया बीवी बच्चों को, किराए पे नहीं रहा था। अपना घर बना के बीवी अपना घर, हाँ। बीवी बच्चे कहाँ पे? अभी लाहौर में है। अभी लाहौर में? अभी लाहौर में ये पंजाब सोसाइटी फेज 2 में। अपना घर है? नहीं, इधर हम रेंट पे रहते हैं। समलाबाद हमारा अपना घर है। मैं समलाबाद का रहने वाला हूँ। ये सवाल तो बड़ा तल्ख है, शायद आपको बुरा भी लगे, लेकिन नहीं उससे नहीं, पहले अभी हमें किसी बात का बुरा लगता ही नहीं है। चाहे कैसे भी सवाल करो, हमें नहीं बुरा लगता। हम खुश होते हैं, कैसे मर्जी सवाल करें, दिल खोल के सवाल करें। हमें बीवी बच्चों के साथ क्यों नहीं रह रहे? जी, बीवी बच्चों के साथ क्यों नहीं रह रहे? क्यों नहीं रहा? ये भी एक जो है ना लंबी कहानी है। कुछ उसका मुख्तसर सा खुलासा अगर। मुख्तसर यही है कि वो बोलते हैं कि आप पाकिस्तान क्यों आए। हमारा सिर्फ यही झगड़ा और कोई झगड़ा नहीं हमारा। क्या पाकिस्तान क्यों आए हैं? क्यों आए हैं पाकिस्तान? आप पाकिस्तान ना आते वहीं रहते? वहीं रहता, वो लोग यहीं रहते? वो यहीं रहते। पैसा कमा के उनको देते? डॉलर बेचता रहता, दिरहम बेचता, पाउंड बेचता रहता। साल बाद 2 साल बाद 1 महीने की छुट्टी आ जाता, उनको मतलब खुश करके तो फिर वापस चला जाता। तो बोलते हैं आप पाकिस्तान आए क्यों? वापस जाओ इंग्लैंड, वापस जाओ दुबई। पाकिस्तान आपके लिए नहीं है। कितने बेटे? मैं सिर्फ पैसा भेजो। कितने बेटे हैं? मेरे 2 बेटे 2 बेटियां। उनको इतनी गैरत और शर्म ना आई कि वो बाप जो 30 साल जिंदगी के बाहर गुजार के तुम लोगों की ऐशो आराइश के लिए हर आसाइश तुम लोगों को देते हुए, अगर वो अपनी जिंदगी का, जवानी का वो हिस्सा जिसको तुम लोगों के साथ अपनी बीवी के साथ गुजारना चाहिए था, तुम लोगों की खातिर वो गुजार के अगर पाकिस्तान वापिस आया है, तो तुम लोगों ने उसको धुतकार दी है कि वापिस जाओ, पैसे कमा के भेजो, डॉलर भेजो, दिरहम भेजो। इंसान की अपनी नफसी ख्वाहिश कोई नहीं होती। जब आप वहां पर अकेले थे तब भी अकेले थे, इनकी याद में, इनके प्यार में। मैं तो अब भी यही समझता हूँ कि मैं दुबई में हूँ। फर्क तो उनको पड़ा, मुझे तो कोई फर्क नहीं पड़ा। मैं तो अभी दुबई में अकेला हूँ। जिनको उनको पड़ा कि उनको अभी फोन नहीं आ रहे, धर्म नहीं आ रहे। मैं तो अपने दोस्तों के साथ खुशी खुशी जिंदगी गुजार रहा हूँ। फर्क तो उनको पड़ा, मुझे क्या फर्क पड़ा? मैं तो पहले भी 1 साल मतलब कि दुबई में रहता था, अकेले रहता था। फर्क तो उनको पड़ा कि अभी उनके पैसे खत्म हो गए, बंद हो गए आने। मैं चाहे इधर रहूँ चाहे मैं दुबई में रहूँ। बच्चे लेने नहीं आए आपको कि बाबा चले कोई बात नहीं, कर चलते हैं? लेने आना होता तो मैं इधर आता ही क्यों? अगर वो उन्होंने लेके आना होता तो मैं इधर आता ही क्यों? आपकी आंखें नम हो रही हैं। आप खुश रहा करें, अच्छे अच्छे सवाल करें, जैसे मर्जी सवाल करें, हमें कोई फिक्र नहीं है। दिल खोल कर सवाल करें हमसे। कोई एक पैगाम औलाद को, या ऐसी बदबख्त बदनसीब औलाद को जिनके वालिदैन हयात होते नहीं, हैं? अल्हम्दुलिल्लाह, मैं तो आज भी बना, चाहे वो मुझे नहीं बुलाते या मेरे पास नहीं आते, मैं आज भी मतलब के आपके टीवी के चैनल के मुताबिक कहता हूँ कि मेरे बच्चे बहुत अच्छे हैं, उनका कोई कसूर नहीं है। वो गुमराह हो गए हैं, वो गुमराह हो गए। आज से 30 साल पहले भाई रोड उनको हज करवा के लाया दुबई से, अपनी गाड़ी में लेके गया।
अल्लाह अकबर, अल्लाह। वो सर गुमराह हो गए और उनकी कोई गलती नहीं, वो गुमराह हो गए। आप उनको माफ कर रहे हैं? आप पे कुछ बिल्कुल, नहीं है? हमने उनको बिल्कुल माफ किया, हमारा और उनके साथ कोई लड़ाई झगड़ा नहीं, कुछ नहीं। मैं तो देर रात नमाज पढ़ता हूँ तो उनके लिए दुआ करता है, या अल्लाह उनको इतना दे जितना समुद्र में पानी है। हाय हाय, कुल्लु नफ्सिन जायकातुल मौत, हर नफ्स को मौत का जायका चखना है। मेरा इनकी औलाद के लिए और ऐसे लोगों के लिए सिर्फ एक पैगाम है कि माँ बाप एक अनमोल तोहफा है, आपके बड़े बुजुर्ग वो अनमोल तोहफा है जो अल्लाह की जात ने आपको दिए हैं। और अल्लाह ने सख्ती फरमाई है कि अपने माँ बाप के साथ हुस्न सलूक और प्यार से बात करो, उनको उफ भी ना करो। मतलब इतना आपको हुक्म है, लेकिन उसके बावजूद आप अपने वालिदैन को अगर खुद से जुदा कर देते हैं तो आप इस दुनिया ही क्या, उस आखिरत के भी बदनसीब औलाद हैं, बेटे हैं या बेटियां हैं कि आपके वालिदैन इस दुनिया में हयात है लेकिन आप उनसे महरूम हैं, उनसे कोई और प्यार ले रहा है, वो किसी और के साथ वक्त गुजार रहे हैं जिनको सबसे ज्यादा आपके प्यार आपके वक्त की जरूरत है। उनकी जिंदगी तो यहाँ बहुत अच्छी हमेशा गुजर रही है। वो मेरा इंतजार करते थे, हमेशा मेरे बच्चे मेरा इंतजार करते थे, ईद आ रही तो अब्बू आएंगे, गिफ्ट लेके आएंगे, पैसे लेके आएंगे, ये लेके आएंगे। अभी मैं इधर उनका इंतजार करता हूँ कि बेल होती है तो मैं देखता हूँ शायद मेरे बच्चे आ गए हो। दिल है ना, दिल है ना, दिल इतना बड़ा है मेरा दिल इतना बड़ा है, उम्मीद पे कायम है। उम्मीद पे क्या है, शायद कभी तो आएंगे ना, कभी तो उनके दिल में ख्याल आएगा कि हमारा बाबा उधर बैठा है। ये माइक पकड़े आप। ये मैं हाथ जोड़ के आप लोगों से इल्तिजा करता हूँ, हाथ जोड़ के आप लोगों से दरख्वास्त करता हूँ, ये आप लोगों की जन्नत है, आप लोग के वालिदैन आप लोगों की जन्नत है, इनको ऐसे ना छोड़ें, किसी के आसरे पे ना छोड़ें। अगर आप हयात हैं, आप जिंदा है, आप इनकी जिम्मेदारी ले सकते हैं, 2 वक्त का खाना खिला सकते हैं, तो आपको खुदा का वास्ता इनको ले जाए, अपनी आखिरत बर्बाद ना करें। आप इस दुनिया में बड़े सुकून के साथ जिंदगी जी भी लेंगे ना, मौत के बाद इसका बड़ा सख्त हिसाब है। बाप माफ कर देगा लेकिन अल्लाह ने ना माफ किया तो किधर जाओगे? ना करो, ये जुल्म अपने पे ना करो। ये बाप जो 1 साल गुजरने के बाद भी बेल होती है तो तुम लोगों का इंतजार करता है कि क्या पता मेरे बच्चे आए। आज मेरा दिल बड़ा ही गमज़दा है, बहुत अफसुर्दा है, मैं अपने जज्बात का इजहार नहीं कर सकता। ये बड़े अनमोल मोती हैं, बड़े बुजुर्ग हैं, हमें तो हुक्म है कि बड़ों का एहतराम करो, लेकिन जिनके ये लोग वालिदैन है, जिसका बाप है ये, इसके दिल को आप अगर देख सकते होते ना तो आप इस वक्त अपने बाल नोच लेते कि इसके दिल के अंदर क्या जज्बात चलते हैं। कि जब बेल होती है तो 1.5 साल से कितनी दफा बेल हुई होगी, कितनी दफा इस बाप ने सोचा होगा यार मेरे बच्चे तो नहीं आए मुझे लेने के लिए, लेकिन वो बदबख्त औलाद वो सिर्फ अपनी दुनियादारी, अपनी ऐशो इशरत और पैसे और माल के पीछे इस तरह से गुम है और इस तरह से पागल है कि उसको कोई एहसास नहीं कि उसका वालिद किस हाल में है। दुनिया की हर चीज लाके उसके पैरों में भी रख दो ना, अगर उसके साथ उसकी औलाद नहीं होगी तो उसको उस चीज की कोई कदर, कोई अहमियत नहीं है। ये उम्र के इस हिस्से में इनकी ख्वाहिशात मर गई है, सिर्फ रिश्ते चाहिए इनको। एक आदमी फौत हो गया तो फरिश्ते उसको दोजख में लेके जा रहे थे, अल्लाह ने बोला नहीं इसको जन्नत में ले जाओ। वो आदमी अल्लाह को बोलता है कि अल्लाह ताला मैं तो दुनिया में कोई काम अच्छा किया ही नहीं है तो मैं जन्नत में कैसे जाऊंगा। बोलता है कि आपकी औलाद आपके लिए दुआएं कर दी मगफिरत की, उनके बदले आपको जन्नत दे दी। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। इनकी आंखों में आंसू है और चेहरे पे मुस्कुराहट है, कुछ ऐसा अंदाज है इनका, ऐसा दिल है इनका, और मैं इनकी बड़ी कदर करता हूँ। आप भी इनकी कदर करना है। हमारे एक एनी जो है ना वो भी हमारा इंटरव्यू इधर करके गई, उनके प्रोग्राम का नाम ही ये है कभी खुशी कभी गम। इंशाल्लाह खुशी आएंगी वापस, अभी ईद का मौका है, बस गम ना करें। हम आपकी औलाद, हम आपके बच्चे हैं, हम आपके पास आए ना खुश हो जाएं। सेवियां खाएंगे, आप आना। इंशाल्लाह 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 मैं जरूर आऊंगा, इनके साथ सेवियां खाऊंगा भी इंशाल्लाह इंशाल्लाह। प्रेसिडेंट खुर्शीद ओल्ड एज होम, मेरे साथ हारून साहब मौजूद हैं कि जो इस सबको देखते हैं और जो बुजुर्गों की जितनी रेख देख का मामला होता है, उनके रहने का मामला होता है, उनके खाने पीने के मामला होते हैं, वो इन तक कैसे आते हैं या ये उन तक कैसे पहुंचते हैं और उनका कितना ख्याल रखा जाता है, ये तमाम तर सर्विसेज ये हारून साहब उनको देते हैं। और जिससे भी मैंने बात की तो उन्होंने कहा हमें अब हमारी औलाद की जरूरत नहीं है, हमें हमारे बहन भाइयों की जरूरत नहीं है, जो सब मिलके हमें नहीं दे सकते वो हमें हारून साहब दे रहे हैं। हमारा बेटा भी है, हमारा बॉस भी है, हमारा भाई भी है, इसके पास हमारी जिंदगी बहुत ही खुशहाल, पुरसकून और बेहतरीन गुजरी है। हमारे लिबास से लेके, खुराक से लेके, अद्वियात से लेके सब चीजों का ये ख्याल रखता है। मैं उनकी औलाद और उनके घर वालों को एक पैगाम देना चाहता हूँ कि आप लोग बदनसीब लोग हैं, आप लोग की जन्नत यहाँ पर है और उससे फायदा कोई और उठा रहा है। बात इतनी है, अल्लाह जिसको तौफीक दे
وہی اس کے فائدے اور اس کا ثواب اور یہ چیزیں حاصل کر سکتا ہے. اگر اللہ نے آپ کے مقدر میں وہ نہیں لکھا نا تو آپ جو مرضی کر لیں آپ نہیں لے سکتے. لیکن آپ کو ابھی بھی وقت ہے کہ آپ اپنے والدین کا خیال رکھیں آ کے ان کو یہاں سے لے جائیں. چلیں ان سے بات کر کے جانتا ہوں کہ یہ جذبہ کہاں سے آیا ہارون صاحب اور کب سے اس کار خیر اور نیک کام کو شروع کیا آپ نے. بلوچ صاحب یہ تقریباً 5 سال ہو چکے ہیں خورشید اولڈ ایج ہوم کو مکمل ہوئے. اور یہ بزرگ جو ہیں میں ان کو بابا جی نہیں کہتا، یہ میرے والدین ہیں. اور میں ان کو ایسے ہی ٹریٹ کرتا ہوں جیسے میں اپنے والد کو سارا کچھ کر رہا ہوں، ان کے لیے خدمت کر رہا ہوں، ان کے کپڑے جیسے طے کر رہا ہوں، ان کے کپڑے پریس کر رہا ہوں، یا ان کو کھانا میں خود ان کو تقسیم کرتا ہوں. اور ان کا صرف یہ ہوتا ہے کہ یہ خوش رہیں، آپس میں گپ شپ کریں، اور کوئی ایسی کوئی بات، کوئی ایسی سوچ کوئی ذہن پہ سوار نہ کریں جس سے یہ پریشان ہو. اور بلوچ صاحب آپ نے دیکھا ہوگا ان کو یہ بڑے خوش ہیں، اور یہی میں ان کو خوش دیکھنا چاہتا ہوں بس. اچھا یہ فرمائشی بھی کرتے ہیں آپ سے؟ فرمائشیں تو ایسے کرتے ہیں جیسے آپ اپنے بیٹے سے فرمائش کرتے ہیں. اس طرح میرے ساتھ ہارون صاحب آج جو ہے نا وہ دال ماش کی کھانی ہم نے، دال ماش ٹھیک ہے جی دال ماش بن جائے گی. کوئی کہے گا ہارون صاحب آج ہم نے کریلے نہ بنا لیں. تو اس طرح کی فرمائشیں کرتے ہیں. تو ہم جی ایسے ہی ان کو بالکل میں منع نہیں کبھی کر سکتا، ان کو کبھی ہو ہی نہیں سکتا کہ انہوں نے کبھی فرمائش کی ہو اور میں نے پوری نہ کی ہو. تو یہ بھی بڑے خوش رہتے ہیں. اور آپ نے فریج دیکھی ہوگی، ہاں بالکل فروٹ سے بھری پڑی تھی. ہاں جی وہ جی ان کے پاس ہی رکھی ہوئی ہے، بیڈ سائڈ پہ رکھی ہوئی ہے تاکہ ان کو کوئی مشکل نہ آئے، کسی سے مانگے نہ فروٹ. یہ وہاں سے اپنے بیڈ سے اٹھے، فریج کھولیں، وہاں سے فروٹ نکالیں، کنو ایپل جو بھی انہوں نے کھانا ہوگا، خربوزہ وغیرہ وہ آپ کھا کے جب دل کرے آدھی رات کو دل کرے اٹھیں اپنا نکال کے کھا لیں. تو یہ اولڈ ایج ہوم نہیں ہے جی، یہ اولڈ ایج ہوم نہیں، یہ ایک گھر ہے اور یہ مکمل گھر ہے. اور ہم نے صرف ان کو عزت دیتے ہیں، جس کے طلبگار ہیں. کچھ نہیں ہم دیتے، صرف ان کو عزت دیتے ہیں. عزت کے ساتھ بٹھاتے ہیں، عزت کے ساتھ کھلاتے ہیں، صاف ستھرے بیڈ ہیں، صاف ستھرے کپڑے ہیں، نہاتے ہیں. ان کو نہانے والے اسٹاف لیتا ہے، ڈاکٹر صاحب چیک اپ کرنے آتا ہے ویکلی، وہ ان کے ٹیسٹ وغیرہ، ان کی میڈیسن وغیرہ ایڈوائز کرتے ہیں. پھر اس کے بعد ہمارا نائی آتا ہے جو ان کی کٹنگ شیو وغیرہ کرتا ہے. پھر دھوبی علیحدہ سے ہے، لیڈیز کے کپڑے علیحدہ دھلتے ہیں، مردوں کے علیحدہ دھلتے ہیں. استری کرنے والا علیحدہ اسٹاف ہے، کچن والا علیحدہ بندہ، صفائی والا علیحدہ، سیکورٹی گارڈ آپ نے گارڈ علیحدہ دیکھا ہوگا. بالکل ایسے ہی ہے، بڑا بھرپور. میں نے دیکھا ہے آپ نے نا ان کو ایک لگژری لائف دے دی ہے. یہ عام زندگی گزار رہے تھے لیکن آپ کے پاس جب سے آئے نا تو آپ نے ان کی زندگی کو ایک الگ رنگ دے دیا ہے. میں نے کوئی رنگ نہیں دیا، میں ان کو اپنی زندگی میں واپس لے کر آیا ہوں. یہ سب کے سب پڑھے لکھے لوگ ہیں اور سب کے سب اچھے گھرانوں سے ان کا تعلق ہے. کوئی بیکاری نہیں، کوئی ریڈی والا نہیں، کوئی ایسا نہیں ہے بندہ. یہ آپ تک کیسے پہنچے یا آپ ان تک کیسے پہنچے؟ بلوچ صاحب ایسا ہوتا ہے کہ یہ نا جب گھر سے ان کو اولاد نکالتی ہے تو یہ سب سے پہلے دوسرے بیٹے کے پاس جاتے ہیں، پھر دوسری بیٹی کے پاس جاتے ہیں، پھر وہاں سے جب نکالے جاتے ہیں پھر اپنے بہن بھائی کے ساتھ رشتہ دار کے پاس جاتے ہیں، پھر وہ نکال دیتے ہیں، پھر کسی محلے والے کے ساتھ دوست والے کے پاس جاتے ہیں. یار جب اپنے بچے نہیں رکھ رہے تو کوئی محلے والا کوئی دوست احباب کون رکھے گا؟ پھر وہ لوگ ہم سے رابطہ کرتے ہیں کہ اس طرح کوئی بزرگ ہے تو آپ پلیز لے لیں. جب 6 مہینے سال وہ پوری طرح خجل خوار ہو چکے ہوتے ہیں، پریشان ہو چکے ہوتے ہیں، تو تب وہ ہم سے رابطہ کرتے ہیں کہ اس طرح ہمارے پاس ایک بزرگ ہے تو آپ ان کو رکھ لیں. تو پھر اس حالت میں ہم لے کر آتے ہیں ان کو جب ان کے کپڑے پھٹے ہوئے ہوتے ہیں، ان کے جوتے ٹوٹے ہوئے ہوتے ہیں، ان کو بہت تیز بخار ہوتا ہے، شوگر بلڈ پریشر ہائی ہوتا ہے. ان کو ایسی میں ان کو تشبیہ نہیں دے سکتا کہ جیسے بیکار ہی ہوتے ہیں، اس طرح ان کی حالت ہوتی ہے. تو خدا را اتنے پڑھے لکھے ہمارے پاس ڈاکٹرز ہیں، پروفیسر ہیں، انجینئرز ہیں، لائرز ہیں. ان لوگوں کی زندگیوں کو آپ نے رول دیا. اگر کوئی پروفیسر ہے یا ڈاکٹر ہے تو کیا اس کا بیٹا یا اس کی بیٹی کوئی کم پڑھا لکھا ہوگا یا ان کا عام گھرانے سے ان کا کوئی تعلق ہوگا؟ وہ لوگ اپنی زندگی ہار چکے تھے، پریشان ہو چکے تھے. اب وہ زندگی ایسے ایسے لوگوں کو میں نے سنبھالا کہ وہ کہتے تھے نہیں اب زندگی ختم ہوگی، اس سے زیادہ کچھ نہیں، اب زندگی میں آگے جینا نہیں چاہتا. ان لوگوں کو ہم نے نئی زندگی واپس لے کر آئے. یہ فروٹ والی فریج رکھی ہے، یہ جو ان کو صاف کپڑے پہنے ہوئے، ان کی مطلب کا کھانا بنتا ہے، ان کے پسند کا یہ وہ زندگی واپس آ رہی ہے جس کے یہ حقدار ہیں. ہاں جی، یہ عام لوگ تو ہے ہی نہیں. کیا بات ہے. میں آپ کے جذبے کو سراہتا ہوں، سلام پیش کرتا ہوں. اللہ پاک کسی طرح آپ کو کار خیر اور اس نیکی کا کام کرنے کی
تا عمر توفیق دے کہ آپ اسی طرح کی خدمات سر انجام دیتے رہیں, اور اللہ کے یہاں بھی آپ کا بڑا مقام ہوگا انشاءاللہ. اور جو لوگ, میری ایک درخواست بھی ہے کہ دیکھیں آپ لوگ بہت سے ایسے لوگوں کی مدد کر دیتے ہیں, آنکھیں بند کر کے کسی کو بھی اٹھا کے دے دیا, آپ کا پیسہ کدھر گیا صدقہ خیرات کے نام پہ آپ کو بھی نہیں پتا ہوتا. لیکن میں آپ سے ایک التجا اور ایک عرض کرنا چاہتا ہوں, کیونکہ میں نے اس کو بھرپور طریقے سے دیکھا, ان بزرگوں کی خدمت کرتے دیکھا, سٹاف دیکھا, صفائی ستھرائی دیکھی, سب کچھ دیکھنے کے بعد میں کہہ رہا ہوں کہ آپ میں سے جو مغیر حضرات ہیں جو کار خیر و نیکی کا کام کرنا چاہتے ہیں وہ ہارون صاحب کے ساتھ جڑیں, جو اس کار خیر و نیکی کے کام کو ایمانداری سلیقے کے ساتھ کر رہے ہیں اور آپ کے حق کو صحیح لوگوں تک پہنچا رہے ہیں. آپ ان کو سپورٹ کریں, ان کے ساتھ سیسا ملائی دیوار بن کے کھڑے ہوں کہ بھائی ہم آپ کے ساتھ ہیں, تاکہ یہ آئندہ آنے والے وقت میں اس ملک پاکستان میں جو لوگ بھی دھتکارے جا رہے ہیں, اپنی اس پچھلی عمر میں پریشان ہو رہے ہیں اولاد کے ہاتھوں, بہن بھائیوں کے ہاتھوں, یا جن کی کوئی اولاد یا خاندان یا گھرانہ نہیں ہے, سڑکوں پہ دھکے کھا رہے ہیں, تاکہ وہ لوگ زیادہ سے زیادہ تعداد میں اس طرح کی زندگی جی سکیں. کوئی پیغام دینا چاہتے ہیں؟ بلوچ صاحب, میں بچوں کو نہیں پیغام دینا چاہتا, میں والدین کو پیغام دینا چاہتا ہوں. اپنے ہاتھ کاٹ کے اپنی اولاد کے سپرد اپنی تمام جائیداد مت کریں. وقت آنے پہ آپ کی اولاد کو آپ کی جائیداد خود بخود منتقل ہو جائے گی. جب آپ وقت سے پہلے اپنی جائیداد بچوں کے سپرد کر دیتے ہیں, بچے آپ کو پھر اولڈ ایج ہوم میں پہنچا دیتے ہیں. ناظرین, یہ ایک میسج بھی تھا اور یہ ایک سیکھ بھی تھی, اور یہ ایک ویڈیو آپ کے لیے ایک لیسن تھا. آپ نے اس سے کیا سیکھا کمنٹ سیکشن میں ہمیں ضرور بتائیے گا. عید مبارک.